Lar pide, rasta kolo, kevran side. आगे इनको बैठाने दो थोड़ा या वो बस है तस्वीर वो बस है ليرة خلصك ايه؟ ليرة بريك ليرة كلها كده يا سانا टेबल तो गवर्नमेंट आगे फुटेर कैमरा के टेस्ट करता रहा तो फेंक दो अल्लाह के बंदे नुआ कैमरा लारा फ्रेंक दे लारा फेंक तो नीचे लारा फ्रेंक दे 10 şey serta लारा लग serta لا falta me la opera se लारा फ्रेंक दे लारा Lara, pregne, Lara. लारा फ्रेंक यार फ्रेंक दे यार लग उरोस्ता şey urosta Naše lere dedi. Itu semua orang mana yang mau kita jamin jaga itu semua orang. Bada ऐसा मैं नहीं पढ़ा. जी. Amira Allah ka maka. Amira maka. Lar pide, rasta kolo, kevran side. आगे इनको बैठाने दो थोड़ा या वो बस है तस्वीर वो बस है सेट बड़ा हो लग सेट पीछे हो जाओ तरीका से बात कर अलता बहु बात है तस्माना लग सेट बेटा आगे से हटो भाई आगे से हटो बिंदा से शक्ल है यार हाजी साहब ताला लारा ब्रेक दे बच्ची आखवा شيء كان आखवा شيء سعيد لارا بريك دے مش لارا بريك لارا بريك دے لارا بريك دے زمان غدا بابا انسان टेबल में बस बात कर यार दूल्हा दे रहा नहीं यार जमाला वकास फर्स्ट कजन हमारा फिर Şahicama bakar mı lan? Sanki gerzal aile. Ha, jamak ke kasan landish. Please landish.
Cocina Jamala. شامینه لارا خالی کې لږ سیټ دا شی مهرباني وکړئ مهرباني لک لارا لک سایډ ته ورګه لارا شرف افضل صاحب د لارا خالی کوم بچي لګ لارا خالی لارا خالی کې لارا خالی کا एक मिनट अच्छा आमिना जी वा सिक्युरिटी मुळे जर मग शकत जैन मशीन का तौर पे लगातार खाली का सेवा बच्चे लगातार खाली का शाट लगातार खाली अमीना दीने वो यार दलारा खाली के प्लीज लगातार खाली का सिक्युरिटी वाला तकावर का څنګه یې شي ته جوړې کاروبار دې شروع کړه کا ریټایرمنټ کاروبار بیا باندې څه وایي خبر ورو خبر راشه برېګه دې برې لاره خوښه کېږي دغه لاره خوښه کېږي دغه لاره خوښه کېږي सर ये पट्टी बहुत 6 साल खान साहब के साथ बता रही है क्या कहना सर इधर ब्लॉग में आ जाएंगे हेलो शेरदल पर्वत से रागलेले मोदी सर ऊपर इंशाल्लाह आजम लोग बदमाशी करवाना है सब देने का फैसला के लिए ला सब मिलने के बाद جنوبی وزیرستان اوس پاس زنده‌باد زنده‌باد رفیقمانه check hello आगे चले जाओ Gracias.